दोस्तों, हमन फाइनली वैष्णो देवी मंदिर के पास पहुंच चुके हवन। वैष्णो देवी के मंदिर, वैष्णो देवी मंदिर पीछे तरफ, और ये है पहाड़ी इलाका, पूरा चारों मुड़ा के नजारा, बहुत ही प्यारा व्यू है। हमन सीढ़ी के आधा हिस्सा में पहुंचे हवन और बहुत ही थकासी लगत हे। देख, जय जोहार, राम राम संगवारी हो। तो दोस्तों, अब हमन जात हन वैष्णो देवी मंदिर, जेन ह पहाड़ के ऊपर म हवय। चलो, आप मन ल दिखाबो ओहो के नजारा, वैष्णो देवी, जेन बहुत ही ऊंचा म हवय पहाड़ म। और एती गजब गजब स्टॉल लगे, पूरा सामान हर चीज के देख सकत हो पीछे और आगे तरफ भी है। अभी हमन ऊपर जाबो, बहुत ऊंचा पहाड़ में। टैटू, हर चीज सामान, पूरा घरेलू, शिवलिंग वगैरह, बहुत एती प्रसाद है, देख सकत हो एती बहुत ही अच्छा अच्छा गुलदस्ता एवं सजावटी सामान है घरेलू, झूमर उमर बहुत ही अच्छा अच्छा। चलो, चलते रहो और बने रहो ब्लॉग में। एती बर देख सकथो संगवारी हो, जबरदस्त मेला लगे हे और ट्रेन हवा और झूला है मेला में। फिर थोड़ा हमन नारियल लेवत हन वैष्णो देवी मंदिर के लिए और दर्शन करबो। ये देख सकथो संगवारी हो, वैष्णो देवी मंदिर के ऊपर जाए बर रास्ता, पहाड़ी इलाका थोड़ा, और ये पहाड़ के ऊपर में संगवारी हो वैष्णो देवी मंदिर हा, और फ्रेंड हा आगे हो चुके हे, देख सकत हो ताबड़तोड़ व्यू पीछे, और एती गुड्डा वो भैया ले चुके। एती बर मस्त मस्त कपल वाला बर दिल मिलत हे। ले हन दीदी, वो दे रखे। एती प्रसाद वगैरह है, ऊपर जाए बर सब सामान उमान बेचत, नारियल वगैरह प्रसाद। और बहुत गर्मी लगत हे, काबर अब दोपहर के समय हो चुके हे, 1 बज गे संगवारी। रखें दीदी। कतना ऊंचा चघना है दीदी? माने कितना सीढ़ी है? 209। सीढ़ी? अच्छा, तो संगवारी हो, दाई बतात रहिस हे कि 200 सीढ़ी चघे लगही, ओखर बाद वैष्णो देवी मंदिर के ऊपर पहुंच जबो। चघत हन हमन अभी ऊपर तरफ, और बहुत हपरासी लगत, काबर अभी थोड़को नहीं चघे ना, अभी बहुत ऊंचा चघना है हमन ला। दोस्तों, अभी हमन ह सीढ़ी के आधा हिस्सा में पहुंचे हवन और बहुत ही थकासी लगत हे, देख सकत ह। और पीछे देख सकत ह, बहुत ही पहाड़ी इलाका और बहुत ही ऊंचा में हवय। अभी और बहुत ऊपर जाए लगही हमन ला, और अभी थकासी लगत हे। और सीढ़ी ल देख सकत ह, बहुत फिसलन भरे और एती पूरा खाई हवय, गिरहू तरीका से लग सकत हे। और पानी गिरे, थोड़ा फिसलन भरे थोड़ा हवय। व्यू ताबड़तोड़ है पीछे के, देख सकत ह। और एती भाई मन हवय, देख सकत ह, फोटो वगैरह लेवत हे पहाड़ी इलाका ऊपर में। सही। पीछे नजारा तो देखो, पहाड़ ही पहाड़। गजब। ऊपर मंदिर के ऊपर तरफ संगवारी हो, आप मन फोटो शूट भी कर सकत ह और बहुत ही ऊंचा में हवय ये जगह ह, देख सकत ह। और नीचे खाई टाइप के, गिरहू त बांचहू नहीं तइसे हे। और व्यू बहुत ही तगड़ा है फोटो शूट के लिए, और यहाँ आप फोटो शूट कर सकते हैं, देख सकते हो उधर। तो दोस्तों, हमन फाइनली वैष्णो देवी मंदिर के पास पहुंच चुके हवन। बहुत ही कठिन भरे सीढ़िया ल पार करके और ऊपर में पहाड़ में देख सकत हो, पीछे वैष्णो देवी के मंदिर हवय। और यहाँ पास संगवारी हो, पानी के भी सुविधा हवय, देख सकत हो भाई मन अभी पानी उनी हाथ उथ पानी पियत हवय। और एती पाइप से आहे नीचे से पानी के सुविधा बर, देख सकत हो। तो चलो, आप मन ला ऊपर के वो नजारा दिखाथन वैष्णो देवी मंदिर के, ब्लॉग में बने रहो। ये सब पहाड़ के ऊपर में संगवारी हो हनुमान मंदिर हे और वैष्णो देवी पूरा ज्योतिर्लिंग वाला पूरा मंदिर हे। एती काली भगवान के मंदिर और एती वैष्णो देवी के मंदिर हे चारों मुड़ा। मुख्य जाने का देख सकत हो संगवारी हो, ए हरे वैष्णो देवी के मंदिर। ठीक है भैया, देख सकत हो संगवारी हो वैष्णो देवी मंदिर ऊपर। ऊपर का नज़ारा। यहाँ मना भी संगवारी हो फोटो वीडियो खींचना, और 500 रुपया जुर्माना भी है, देख कर फोटो वीडियो खींचना, नहीं तो हो जाए कल्याण। तो दोस्तों, अब हम वैष्णो देवी मंदिर का दर्शन कर चुके हैं और दर्शन करके संगवारी हो बहुत अच्छा लगा वैष्णो देवी मंदिर का। जय माता दी। और महाराज जी ने एक बंधन भी बांधा है, देख सकते हो धागा, और अच्छा लग रहा है यहाँ आकर। और ये बहुत ऊपर में है पहाड़ के। तो दोस्तों, आप भी आना सावन के महीने में और मस्त नज़ारा देख सकते हो, हरा भरा चारों मुड़ा। और बहुत ही यूनिक और बहुत ही अच्छा दिखत हे। और एती बर हावय तालाब, जे अभी नाव चलत हे, डोंगा देख सकत हव, सब बैठ के अभी एंजॉय करत हे। एती सीढ़ी हावय ऊपर नीचे चघे बर। भोरमदेव खुजराव के जस्ट बगल में है। डरावना भी लगत संगवारी हो, खाई टाइप हे, देख सकत हव नीचे। बहुत ही तगड़ा व्यू वैष्णो देवी। तो मिलथन गाइस एक नया ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़। Audio Jungle.